स्वामी लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह की वाणी में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 16 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है दुख दवाई। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि आपदा में प्रसन्न चित्त रहना यही ज्ञानी का चिन्ह है। वृक्ष के पत्ते जब जड़ जाते हैं तभी पक्षियों के घोंसले दिखाई पड़ते हैं। ज्ञानी पुरुष कभी भी दुखों में चलायमान नहीं होता। पहाड़ की भांति उसका दिल स्थिर होता है। सब भगवान की लीला करके देखता है। देह अभ्यास से रहित होकर स्वयं को साक्षी समझता है। जय राम जी की। दुख कड़वी नीम की तरह है, जो ममता रूपी रोग को मिटाकर लोभ रूपी रक्त को स्वच्छ रखता है। जय राम जी की। तुम्हारा उद्देश्य क्या है? तुम्हारा उद्देश्य है केवल आनंद को प्राप्त करना। जीव मात्र केवल आनंद ही आनंद चाहता है। जय राम जी की। तारीख़ 16 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे दुख दारू। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त आपदा में ख़ुशि दिलि रहणु इहा ई ज्ञानीअ जी निशानी आहे। वण जा पन जॾहिं छणी वेंदा आहिनि तॾहिं ई पखियुनि जा आखेरा ॾिसण में ईंदा आहिनि। ज्ञानी पुरुष कॾहिं बि दुखनि में चलायमान न थींदो आहे। जबल वांगुरु दिलि स्थिर थींदी अथसि। सभु भॻवान जी लीला करे ॾिसंदो आहे। देह अध्यास खां रहित थी पाण खे साखी सम्झंदो आहे। जय राम जी की। दुख कोड़ीअ निम जे मिसल आहे, जो ममता रूपी रोग खे मिटाए लोभ वांगुरु रत खे साफ़ थो करे। जय राम जी की। तव्हांजो मक़सदु छा आहे? तव्हांजो मक़सदु आहे सिर्फ़ु आनंद खे प्राप्त करणु। जीव सिर्फ़ु आनंद ई आनंद चाहींदो आहे। जय राम जी की। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। हो सवे वैरी वड़नि, लखे दुश्मन चढ़नि। हो सवे वैरी वरनि, लखे दुश्मन चढ़नि। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट। जिन शेवा गुरनि जी कई प्रेम सां, प्रेम सां। ओ जिन सेवा गुरनि जी कई प्रेम सां, प्रेम सां। हो तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, तार मां। ओ तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, सार मां। हो ॾिसी वाओ न तो सदा रंग में रतो। ओ ॾिसी वाहो न त तो सदा रंग में रतो। तंहिंखे मेवा मिलंदा मोट। ओ सवे वैरी वरन, लखे दुश्मन बणन। हो सवे वैरी वरन, लखे दुश्मन बणन। ओ जंहिंखे नानक शाह जिया ओट।